दोस्तों, मैं चाचा बबलू बात कर रहा हूँ, मीडिया से बात कर रहा हूँ। मैं मेंटल मीडिया से। मेंटल? हाँ, मेंटल मीडिया से बात कर रहा हूँ। हाँ, जो सीमा पाकिस्तान से इंडिया गई थी, हाँ। उसी से लाइव कॉल से बात का हम करेंगे, बात करेंगे। हाँ जी, जैसे मैं थोड़ा बात करूँ। हाँ, कॉल मिलाई जा रही है सीमा को और देखते हैं कि सीमा से कौन सी हमारी गुफ्तगू हो रही है। अभी कॉल जा रही है, लगता है कॉल कट गई है। मुझे लगता है इंडिया के नेटवर्क स्लो है। स्लो है? हाँ, इंडिया के, हमारे पाकिस्तान के नेटवर्क भले, इंडिया के स्लो है। दोबारा कॉल मिलाएं सीमा को। जी जी, कॉल लग गई है। सीमा, हम पाकिस्तान से मेंटल मीडिया से बात कर रहे हैं। आप हमें ये बताएं कि आप पाकिस्तान छोड़ के क्यों गई इंडिया, आखिर कौन सी वजह थी? सिंधी लैंग्वेज में बताऊं? हेलो, सिंधी लैंग्वेज में बताऊं? हाँ हाँ, सिंधी में ॿुधायो। हेलो सर। जी जी, तव्हांजो आवाज़ अचे पियो, तव्हां सिंधी में ॻाल्हायो। ठीक है। जी जी, किथां खां आहियो? मां सिंध मां आहियां। अच्छा, तव्हां सिंध जे कहिड़े शहर मां आया आहियो? ऐं खैरपुर मीरस मुंहिंजो शहर आहे। अच्छा, खैरपुर मीरस या कहिड़ी जॻह अथऊं? पैदाइश मुंहिंजी हुते आहे। अच्छा, तव्हांजी पैदाइश, तव्हां कराची कॾहिं विया हुआ? ऐं 7 साल मतलब अॻे मां कराची में 7 साल अॻु। शादी खां पहिरियां या शादी खां पोइ? शादी खां पोइ। अच्छा, तव्हांजो असल मुल्क कहिड़ो आहे? ऐं मां पाकिस्तानी आहियां। अच्छा, पोइ तव्हां इंडिया छो विया? मां इंडिया सिर्फ़ सचिन जे प्यार जे ख़ातिर आई आहियां। अच्छा, सचिन जी प्यार जे ख़ातिर हिते अहिड़ो छा तव्हांखे न मिलियो? मां हिन सां बेइंतहा मोहबत कंदी आहियां, उते मुंहिंजी कोई रिस्पेक्ट न हुई। हिते रिस्पेक्ट न हुई, बाक़ी छा हुयो? न ई मुंहिंजी उते कोई इज़त हुई। इहो ई कारण आहे, इहा ई वजह आहे जो मां हिते आई। पोइ तव्हांजी लैंग्वेज चेंज कीअं थी? लैंग्वेज चेंज जी ॻाल्हि आहे। हा, त लैंग्वेज चेंज मां हिनजी मोहबत में कई आहे। कंहिंजी मोहबत में कई? इन चिबे लैंग्वेज चेंज कई। ऐं इन लैंग्वेज चेंज करण में 2 खां 3 साल लॻी विया जो मां ही लैंग्वेज चेंज कई। 2 खां 3 साल। Hello sir, hello sir, hello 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 sir. पोइ तव्हां उर्दू कीअं ॻाल्हाईंदा आहियो? उर्दू राइटिंग मुंहिंजी आहे, इंग्लिश लिखण न ईंदी आहे, एतिरी पढ़ी लिखी न आहियां because. अच्छा, लॻे थो कॉल वरी कटिजी वई। इंडिया नेटवर्क स्लो आहे न। दोस्तों जी, त तव्हां गुफ्तगू ॿुधी सीमा की गुफ्तगू ॿुधी, सीमा की इंटरव्यू हम दोबारा उनसे लेंगे, लेकिन इंडिया में नेटवर्क स्लो है तो मथां खां जेको सेटेलाइट है ना, उन्होंने उनकी तार काट दी, इंडिया वालों की। हाँ, मुर्दी की तार काट दी है। हम दोबारा वाली कॉल करेंगे, फिर आपको एक और इंटरव्यू सीमा का लाइव देंगे। तब तक हमें इजाजत दें। मैं गुड्डू और ये है चाचा बबलू मेंटल मीडिया से। अस्सलाम वालेकुम, खुदा हाफिज, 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 खुदा हाफिज। खुदा हाफिज। Thank you, thank you.